ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೆ ನಾಳೆ ದ್ವಿಜಪ್ರಿಯ ಸಂಕಷ್ಟಿ ಗುರುವಾರ ಈ ದಿನ ಗಣೇಶ ಭಕ್ತಿಗೆ ಅತ್ಯಂತ ಶುಭ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಷ್ಟಗಳು ದೂರವಾಗಿ ಐಶ್ವರ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಸೌಭಾಗ್ಯ ಮತ್ತು ಶಾಂತಿ ಬರಲಿ ಎಂದು ಈ ಹತ್ತು ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಪಠಿಸೋಣ ಪ್ರತಿ ಮಂತ್ರವನ್ನು ನಂಬಿಕೆಯೊಂದಿಗೆ ಪಠಿಸಿ ಗಣೇಶನು ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸಂತೋಷ ಆರೋಗ್ಯ ಐಶ್ವರ್ಯ ಮತ್ತು ಯಶಸ್ಸನ್ನು ನೀಡುತ್ತಾರೆ ಓಂ ನಮೋ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ ಶ್ರೀ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ ವಿಘ್ನೇಶ್ವರಾಯ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा ॐ नमो हे राम्ब मदमोहितममा सङ्कटननिवाराय निवाराय स्वाहा सर्वजनं जनये स्वाहा सिद्धलक्ष्मी मनोहरा प्रियाय नमः जनग्ने वशमानय नमः विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्दिताय सुताय गणनाथ नमो नो नमस्ते भक्तार्तिनाशाणा पराय गणेशस्वराय सर्वेश्वराय सुबदाय सुरेश्वराय वि नमो नमस्ते गजाननं भूतगणादितं गजाननं भूतगणादिसेवितं कपि सप्तजम्बो बलजाजुभक्षणम् उमासंस्तं शोकविनाशकारम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् सर्वकार्ये कर्त सर्वविघ्नप्रसन्नय सर्वराजवशकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्री ॐ ಗಂ ಗಂಗಪತಿಯೇ ನಮಃ ಈ ಹತ್ತು ಮಂತ್ರಗಳನ್ನು ನಾಳೆ ನಾಳೆ ಪ್ರಿಯ ಸಂಕಷ್ಟಿ ದಿನ ಪಡಿಸಿ ಗಣೇಶನಿಗೆ ಖಂಡಿತವಾಗಿಲು जीवन दल सतोष ऐश्वर्या आरोग्या शुभम स्थानी शुभ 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 ओ लव गा ओं शुभ शुभ ओं नब ओ गणेशाय नमः